हिनखे ॾिसंदो त असां हिकु पॉइंट ते पहुता आहियूं। अस्सलाम वालेकुम दोस्तो, हींअर असां वञूं पिया हिते हलासान नाले हिकु माउंटेन आहे जेको नेशनल पार्क आहे ऐं असां वञूं पिया। हींअर तमामु हार्ड आहे चढ़णु, सो हीअ जंग बि तव्हां ॾिसो पिया, पूरो सारो जंगल आहे। पर हितां जो तव्हां ॾिसो त हिननि माण्हुनि घणी जॻहियुनि ते तव्हांखे हिते ॾाकण जेके आहिनि से मिलनि पिया। तव्हां ॾाकणनि तां जेको आहे चढ़ंदा आहिनि, पंहिंजो सफ़र तय कंदा वेंदा। किथे किथे पथर बि आहिनि ऐं उहो पथरनि वारो इलाइक़ो ॾाढो ॾुखियो आहे। सो तव्हां ॾिसो जो ॾींहुं आहे तंहिं हूंदे बि तव्हां ॾिसो त माण्हू तमामु घणा माण्हू जेके आहिनि से वञनि पिया हितां खां। हुन खां तव्हां ॾिसंदा हूंदो केतिरा माण्हू जेके आहिनि से वञनि पिया। हीअ रस्तो आहे, हिन रस्ते खां असां वञूं पिया। हार्ड रस्तो आहे, ॾुखियो आहे, पर मथां जो नज़ारो, मथे चढ़ी करे असां जेको नज़ारो ॾिसंदासीं उहो नज़ारो बि तमामु बहितरीनु नज़ारो आहे। तंहिंजे करे असां उन बहितरीनु नज़ारे जे लाइ असां जेको आहे मथे वञूं पिया। हाणे असां हीअ जेको पार्क आहे नेचुरल हेरिटेज हलासान नेशनल पार्क, सो हीअ असां हींअर क्रॉस कयूं पिया ऐं हीअ काफ़ी असां अधु खां वधीक जेको आहे असां क्रॉस करे चुका आहियूं। तव्हां जेकर होॾां ॾिसंदो त असांखे जेके आहिनि से 2.5 किलोमीटर आहिनि टॉप ते पहुचण जे लाइ, ऐं असां हींअर जेको क्रॉस कयो आहे उहो 5-6-7 किलोमीटर असां जेको आहे सो क्रॉस करे चुका आहियूं हितां खां। अञा बि पंधु तमामु घणो आहे, सो ॾिसूं था, हलूं था। काफ़ी सफ़र असां तय करे चुका आहियूं ऐं बाक़ी थोरो ई सफ़र रहियो आहे। ऐं तव्हांखे मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाइणु चाहियां थो त हिते एमरजेंसी जे लाइ नंबर जेके आहिनि से हिते हर जॻह ते चपे चपे ते तव्हांखे एमरजेंसी जा नंबर जेके आहिनि से तव्हांखे मिलंदा। त जेकॾहिं कंहिं बि क़िस्म जी का एमरजेंसी थी वञे हिते त तव्हां जस्ट कॉल कंदो, कॉल करण खां पोइ तव्हां वटि जेका एमरजेंसी अमलो आहे उहो तव्हां वटि पहुची वेंदो। ऐं जेकर तव्हां वधीक सीरियस आहियो त तव्हांजे लाइ हेलीकॉप्टर जो बि जेको आहे हिते बंदोबस्तु कयल आहे। हेलीकॉप्टर बि तव्हांखे जेको आहे तव्हां खां रेस्क्यू करे सघे थो। इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि हुई जेका मूं चयो तव्हांखे ॿुधायां। तो अॻिते हलूं था, अॻिते हली करे अञा वधीक जेके आहिनि से जॻहियूं जेके आहिनि उहे ॾिसूं। Is this hard or something for you? In Korea, maybe this is because this is the highest mountain. This is hard for you, for the beginner. And But yeah. but in my country, Mm-hmm. the mountain is higher than Alasan, and I hike many mountains in Indonesia. Yeah. And tell us what, as you tell me that there are so many species of animals, insects, so you know better. Oh, So can you tell us? Actually, you can read it in the website, Korea tourism website. Korea tourism website. Yeah. Okay. I forgot the exact name. Uh-huh. It says there is 4,000 animals Mm-hmm. and 3,300 are insects. 4,000 animals and 300 3,300 insects. 3,300 Yeah, among insects. the 4,000 animals. Wow. That is the register, yeah. Yeah. But you know, we didn't see any animal here. We see We see only deer deer and crow. and crow. Yeah. Crow is a bird.
Yeah, it's animal. It's animal. It's a bird. Okay. I'm just not familiar. But it's not animal. Yeah? Okay. Okay. Can you hold this one? Yeah. Okay. दोस्तों हाणे तव्हां जेके हिन खे ॾिसंदो त असां हिकु पॉइंट ते पहुता आहियूं ऐं हिन पॉइंट खां वरी स्टार्ट कयोसीं असां एक्चुअली असां शुरूआत हिन खां कईसीं ऐं हितां खां हलंदा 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 असां पहुता आहियूं हिते बाक़ी 1.5 किलोमीटर असांखे बचियो आहे टॉप ते पहुचण जे लाइ सो टॉप ते जेकर असां पहुची वियासीं त असां हितां जो पूरो नज़ारो जेको आहे हिन हलासान जेका आहे माउंटेन उनजो पूरो नज़ारो जेको आहे असां हितां करे सघूं था सो अॻिते हली करे ॾिसूं था कीअं नज़ारो दोस्तों हितां जो मथां हिसो जेके तव्हां ॾिसंदव असांखे वञिणो आहे हिते इन मथी चोटीअ ते सो सफ़र जारी आहे हलूं पिया घुमूं पिया ॾिसूं पिया ॾिसो केतिरा माण्हू जेके आहिनि से अचनि पिया वापसि 야, 지연아. 혜영아, 너도 잘하잖아. 왜 빠져? ओ हुन टॉप ते असांखे वञिणो आहे दोस्तों जिथे बि तव्हां थकावट महसूसु कयो उते तव्हां वेही करे पाणी वग़ैरह जेको आहे सो पी सघो था उन खां अलावा तव्हां गॾु कुझु खणी आया आहियो खाइण पीअण जे लाइ उहो बि तव्हां खाई सघो था छाकाणि असांखे हींअर 3 कलाक लॻा आहिनि हिते पहुचण में ऐं अञा बि सफ़र आहे अञा बि असांखे टॉप ते वञिणो आहे अञा बि असांखे पहुचणो आहे हुते मथे सो उन जे लाइ असां इहो डिसाइड कयोसीं त हिते असां कुझु खाई पी वठूं उन खां पोइ ई अॻिते जेको आहे सो पंहिंजो सफ़र जारी रखूं ॾिसो केतिरा माण्हू जेके आहिनि से वञनि पिया ज़ीको हींअर सूप जेको आहे खाए पियो ऐं मूंखे बि खाइणो आहे हींअर साईं असां खाऊं पिया सूप ओके दोस्तों हाणे असां काफ़ी पंहिंजी मंज़िल जेका आहे सो तय करे चुका आहियूं ऐं तक़रीबन 5 कलाक असां हिते गुज़ारिया इन जी वॉकिंग कंदे अञा बि असांखे मूंखे लॻे थो त अञा बि कलाक असांखे लॻे थो सो हलूं था ॾिसूं था ॾिसो हीउ ख़ूबसूरत मंज़र था ॾिसो केतिरो ख़ूबसूरत मंज़र आहे असांखे अञा बि मंज़िल आहे ॾिसंदो त अञा बि असांखे मंज़िल तय करणी आहे केतिरा माण्हू तव्हांखे हिते ॾिसण में ईंदा ऐं असां पहुची विया आहियूं हिन टॉप ते 6 कलाक जो तक़रीबन सफ़र हो 6 कलाकनि खां पोइ असां वञी करे हिते पहुता आहियूं हा I want one. दोस्तों असां हींअर टॉप ते पहुची चुका आहियूं ऐं टॉप ते तमामु हिकिड़ो ख़ूबसूरत नज़ारो हिन तरफ़ खां तव्हां ॾिसी सघो था त हितां झील आहे हिकिड़ी क़िस्म जी ढंढ जंहिंखे असां चऊं ढंढ ते असां हींअर तमामु ख़ूबसूरत आहे पाणी जेतोणीकि केतिरो घणो परे हिन में पर पोइ बि जेकर ॾिठो वञे त सुठी जेका आहे लेक चऊं या झील चऊं हिकिड़ी सुठी जेका आहे सर तव्हां ॾिसो हेॾां खां जेको पत्थर आहे हिते जंहिं ते कुझु लिखियलु आहे जेको मूंखे सम्झ में नथो अचे पर कुझु लिखियलु आहे दोस्तों हाणे असांजी वापसी आहे
ऐं तव्हां मथे जो नज़ारो ॾिठो ऐं हाणे असां वापसि पिया वञूं। दोस्तों जेकॾहिं तव्हांखे लहण जे हिसाब सां तकलीफ़ थिए त तव्हां उल्टे पैर बि लही सघो था, जीअं हीअ ॾिसो हिन वीडियो में लहनि पिया, सो ईअं बि तव्हां करे सघो था। दोस्तों ही मोनो रेल आहे जेका जेकॾहिं कंहिं क़िस्म जी एमरजेंसी थी वञे, कुझु बि थिए थो त हुन में माण्हुनि खे मथां खां वठी हेठि जेको आहे सो पहुचाइणु जेका आहे हिनजी ज़िम्मेवारी आहे। उनखां अलावा जीअं पहिरियों हाँ दोस्तों, ये पहिरियों ही ॿुधायो तव्हांखे त जी मोनो रेल जेका आहे एमरजेंसी जी सिचुएशन में या वरी को बि क़िस्म जो सामान इन्हनि खे पहुचाइणो आहे मथे ताईं टॉप ताईं। बिल्कुलु मेन मोनो रेल जेका आहे सा बिल्कुलु टॉप ताईं हिन जी जेका आहे अलॻि सां हिकु क़िस्म जो ट्रैक ठहियलु, ऐं उहो ट्रैक जेको आहे डायरेक्ट वञे पियो टॉप ताईं। तो जेकॾहिं कंहिं क़िस्म जो सामान आहे या का एमरजेंसी आहे, उन में माण्हू त हीअं ॾिसंदा हूंदो त कुझु माण्हू खयों ऐं अखियुनि खे